శివ భవాయ చంద్రచూడాయ నిర్గుణాయ గుణాత్మనే కాలకాలాయ రుద్రాయ नीलग्रीवाय मङ्गलम् वृषारूढाय भीमाय व्याघ्रचर्माम्बराय च पशूनां पतये तुभ्यं गौरीकान्ताय मङ्गलम् भस्मोद्दुलितदेहाय व्यालयज्ञोपवीतिने रुद्राक्षमालाभूषाय व्योमकेशाय मङ्गलम् सूर्यचन्द्राग्निनेत्राय नमः कैलासवासिने सचिदानन्दरूपाय प्रमदेशाय मङ्गलम् मृत्युञ्जयाय साम्बाय सृष्टिस्थित्यन्तकारिनेत्र्यम्बकाय शान्ताय त्रिलोकेशाय मङ्गलम् गङ्गाधराय सोमाय नमो हरिहरात्मने उग्राय त्रिपुरज्ञाय वसुदेवाय मङ्गलम् सद्यो जाताय सर्वाय भव्यज्ञानप्रदायिने ईशानाय नमस्तुभ्यं पञ्चवक्त्राय मङ्गळम् सदाशिवस्वरूपाय నమస్తత్పురుషాయ చ ఘోరాయోరాయ మహాదేవాయ మంగళం శ్రీ చాముడా ప్రేరితేన రచితం మంగళాస్పదం తస్య బిష్టప్రదం శంభోయ పఠేత్ నర పుణ్యం చూశారు కదా ఫ్రెండ్స్ ఇలాంటి మరిన్ని వీడియోస్ కోసం మా ఛానల్ని సబ్స్క్రైబ్ చేయండి వీడియోని లైక్ చేయండి షేర్ చేయండి కమెంట్ పెట్టండి థ్యాంక్స్ ఫర్ వాచింగ్ దిస్ వీడియో